जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog मा। संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं तो बढ़िया हूँ संगवारी हो, लेकिन मोर माता जी के थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं है, दांत में थोड़ा प्रॉब्लम आ गे संगवारी हो, तो मोर माता जी ला लेके जात हन हमन हा डेंटल के पास, दांत वाले डॉक्टर के पास चेकअप कराए बर। अउ ए दे हवय मोर माँ, अही लेके जात हन। संगवारी हो। दांत में दर्द है ना हो? हाँ। तो एकर दांत में बिकट पीरा है संगवारी हो, काबर के ये खा के ऐसे दांत ल कोचक देत रहा है लुकड़ी में, तेखर सेती एकर दांत में हो गए थोड़ा पोला, तो बहुत ज़्यादा दर्द है संगवारी हो। तो ओला लेके जाथन हमन हॉस्पिटल, तो आप मन देखते रहना, आप मन ला सैर कराबो संगवारी हो, हॉस्पिटल तरफ लेके जाबो, तो बने रहना मोर वीडियो में। आथन ए दे। चला, तो देखते रहना, बहुत दूर है। तो संगवारी हो, देख सकता हूँ, हमन पैदल जात हन, गाड़ी में जात रहेन, लेकिन पेट्रोल खत्म हो गइस संगवारी हो। तो मोर भाई गे हे पेट्रोल डलवाए बर, थोड़ा देर में पहुँच जही, तो फिर हमन फिर गाड़ी में बैठ के जाबो। ए दे संगवारी हो, अभी हमन जात हन पैदल, देख सकत हो आप मन। संगवारी हो, त रेंगत रेंगत हमन पहुँच गए हन ए दे मेन रोड मा। अभी तक मोर भाई नहीं पहुँचे हे। अब ए दे मोर माँ भी है, एक तो दर्द मरत हे अउ थक भी गिस। देखत हन संगवारी हो, कतका टाइम के आही करके अभी तक। ए दे संगवारी हो, पहुँच गए मोर भाई हा। अब हमन बैठत हन। हाँ, जय जोहार संगवारी हो बोलत हे। त ए दे संगवारी हो, हमन आ गेन। अउ ए दे हमर गाड़ी भी आ गए। ए दे मोर भाई, अब बोलत हे कतेक जल्दी जल्दी रेंगे हो करके। अब पैदल रेंगबे त पता नहीं चले संगवारी हो, बहुत दूर पहुँच गए हैं। पहुँच जाबो पता नहीं। हाँ। तो थोड़ा देर में हमन पहुँचने वाला हन संगवारी हो हॉस्पिटल। संगवारी हो, हमन पहुँच गए फाइनली ए दे हॉस्पिटल। तो अभी हमन जाथन अंदर, आप मन देखते रहना। ए दे त ए दे चढ़त हन संगवारी हो सीढ़ी, अउ हमन जाथन अंदर। तो आप मन बने रहना, देखते रहना। ए है रिसेप्शन, अउ ये देख सकथो। कार्ड लेके आए हैं। संगवारी हो देख सकथो, ए दे मोर अम्मा जात हे अंदर। ए दे, तब मोर माँ के ट्रीटमेंट चालू हो गई। ए दे देख सकथो आप मन, अउ मोला कर दिस बाहर, तब मैं बाहर से देखत हूँ अउ आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। अंदर म जाना अलाउ नहीं है, काबर कि डॉक्टर साहब मन अंदर म नहीं जान दकिस, तो मैं आ गया हूँ बाहर। तो आप मन ला दिखात हूँ संगवारी हो बाहर से, तो आप मन देख सकथो। तो बहुत टाइम हो गए संगवारी हो अंदर घुसे, आप मन देख सकथो चलत हवय डॉक्टर साहब, वो दवा वगैरह डाल डाल के साफ करत हे, तो आप मन देखते रहना। त संगवारी हो, अब हमन जाथन घर, काबर कि हो गए हे चेकअप, और डॉक्टर साहब बोलिस कि दांत में तो पोला हो चुके हे और सफाई करिस हे आज, और मसाला भरही, नेक्स्ट टाइम आना करके बोले। तो संगवारी हो, अभी हमन एदे जाथन घर, देख सकथो आप मन। तोर मुंडी कहाँ लुका गया हो? ए दे ज्यादा हो गया ना हमारा। तो हमन जाथन घर, ये भी निकल गए वहाँ से। बने रहना संगवारी हो, अभी आप मन से घर में जाके मुलाकात होही, तो देखते रहना आप मन। तो संगवारी हो, हमन निकल गए ना हॉस्पिटल से बाहर, और ये दे जाथन घर। 1.5 से 2 घंटे लगी संगवारी हो वहाँ पे, बहुत ज़्यादा मशक्कत के बाद ये दे फाइनली अभी हमन वहाँ से निकल गए हन। अब ये दे मोर माँ अभी बोल नहीं पावे, वो हा बंद करे मुँह। मना करे संगवारी हो अभी ओला गरम पानी और ठंडा पानी, ज़्यादा ठंडा चीज़ और कड़ा चीज़ खाए से, दबाए से अभी मना करे गे हे। काबर कि अभी ओमा ज़्यादा ताकत नहीं लगाना है या ज़्यादा गरम पानी या ज़्यादा ठंडा पानी नहीं पीना है, ताकि ओमा झन्नाहट मत होवय, इसे करके। और दवा डाले वो अभी बहाय मत करके। तो अभी वो नॉर्मल वही दलिया वगैरह खाही संगवारी हो बस, बाकी तो अभी ये देख सकते हो आप मन। त इही डहर ले जाबो संगवारी हो हमन अपन घर। संगवारी हो, ए दे हमन पहुँचने वाला ना अपन घर के पास। ए दे उतारू पहुँच गए अभी ढलान में। अउ वो साइड हवय नदिया, अउ ओ मेरन थोड़ा दूर में हवय घर। तो आप मन ल दिखा देथंव। यही तो हमर पारा है। ए दे, ओ दे दिखत हमर घर। तो हमन पहुँच गए। अउ ए दे हवय नदिया, देख सकत हो आप मन। अउ ए दे पहुँच गए हन घर संगवारी हो। ए दे। त संगवारी हो, हमन पहुँच गए अपन घर। अउ ए दे आ गए मोर माता जी भी ह। जय जोहार संगवारी हो। हाँ, जय जोहार संगवारी हो, कहाथे। त संगवारी हो, आज तो यही काम रहिसे मोर कि अपन माँ ला मैं लेके गे रहे हूँ डेंटल के पास, अउ वहाँ जाके पूरा साफ करिस हे दांत में, तो बोलिस कि अंदर थोड़ा कड़ा गे हे, अउ ओखर वजह से ओला साफ करिस हवय, अउ अभी थोड़ा से मसाला डाले हे, अउ दो चार दिन बाद फिर बुलाए हे संगवारी हो, त जाबो। अभी तो आज अतके ही रहिस हे, काबर कि अब एला लेके गे रहेंव, तब तो कोनो डहर जा नहीं सकते हो संगवारी हो। अब ए दे हमार घर के लइका मन हा, ए दे नोनी, ए दे दादू। तो संगवारी हो, आप मन अइसने मया दुलार बनाए रखना मोर बर। अउ ए दे हे मोर माता जी हा। तो आज की वीडियो अतके तक रहिस हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।